यानाः नाप झी बिस्तारै बिस्तारै खँ ब्याका वनाच्वंगु सिलसिलाय् झी देय् दबूया नायः भाजु खुनु झी पवित्र बज्राचार्यजु वय्कःयात लुमंका च्वना थौं। झी देय् दबू नं दनाच्वंगु छेँया लागि नं छुं पहल यायेमाल धकाः वय्कःया अन अध्यक्षज्यू नाप नं छगू चरण मिटिङ जुइधुंकूगु अवस्था दु। जिं थ्व धयाच्वनागु कारण छु धाःसा थ्व सभाय् चाहिँ थ्व सम्बोधन यायेगु सिलसिलाय् थुलि धायेधुन कि जिं अले चाहिँ धन्यवाद छकः जक धाये सके थें च्वं। स्पिच हे थ्व हे का। कमन सम्बोधन नामधंगु स्पिच जिं थुकथं न्ह्याकाच्वना। अले उलि धाये धुंकाः चाहिँ जिं नेपाल च्याप्टरया दुने आः जिं टिम ज्वनाः न्ह्याःवनेत्यनागु सु सु दु ले सा। जिं वय्कःपिन्त लुमंकेमाः। जिं न्हापायापिं अध्यक्ष टिमय् सुं सुं सेलेक्सन यानाः गथे कि थ्व वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन नेपाल च्याप्टर गठन यायेत सुरुइ पलाः छिनाच्वनादीपिं थन झी डाक्टर विजय सय्‌जु, अथे चाहिँ झी कस्तुरी श्रेष्ठ दिदी थन वय्कः झी आः नेपाल च्याप्टरया वर्तमान मिसा न्वकूति, अथे मेपिं लगायत नं झी लुमंका च्वना थौं। अथे चाहिँ झी विजय कायस्थ दाइ, झी न्ह्याबलें नं छम्ह नेवाःया लागि वय्कः झी नेपाल प्रहरीया पूर्व एआइजिपी जूसां तबि नं वय्कः बांलाःबलय् नं झी न्हूदँ जुइमा, झी नेवाःया न्ह्यागु टाइपया प्रोग्राम जुइमा वय्कः ड्रेस हे वा आउट ड्रेस हे वय्कः इन्भल्भ जुयाच्वनी। अले विजय दाइया पाखें जिमिसं प्रशासनिक रूपं नं छगू न्ह्याबलें नं छगू हौसला कयाः जिमि न्ह्याःवनीगु चाहिँ। जिमि व हे उत्साह खः कि दाइपिं न्ह्यःने जक च्वनाब्यूसां नं अथवा दाइपिन्सं फोनय् छुं सल्लाह ब्यूसां नं जिमित व सल्लाहया गाइडेन्स थ्व दइ कि व महिनौ महिनौ का धाःसा छकः सल्लाह का कि जिमित ज्या यायेत महिनौ न्ह्याःवंच्वनी का व ट्रेन चाहिँ। व चाहिँ रोके चाहिँ व एक्सप्रेस ट्रेन थें। अथे अले हानं झीसं छगू अभिभावकया रूपय् झी इमेज च्यानल धयागु स्याटेलाइट टेलिभिजन खः। अले इमेज च्यानलया पति सर नाप चाहिँ झी रघुवर भक्त सर, झी अभिभावक, झीसं छगू छेँया अभिभावक थें कयाच्वनादीगु खः। न्ह्याबलें नं फोन याःसां गबलें नं नाइ मदय्‌कि वय्कलं तन मन धनं नं झीत कन्टिन्यू ग्वाहालि यानाच्वंगु जुजुनि। वय्कलं झी नेपाल च्याप्टर एडिटर झीसं कन्टिन्यू हे वय्कः धन्य दी। अले सरं चाहिँ न्ह्याबलें नं थः हे गाडी ज्वनाः, टेलिभिजन ज्वनाः, माःसा छेँ मुंके खालि गबलें नं यानादी मखु। छगू चेक प्याड छगू न्ह्यःने तयाः चाहिँ, गुलि च्वय् धयाः नं धयादी गबलें गबलें। व लुमंके माः थौं। अथे झी थ्व स्वयाः न्ह्यःने झी दांभरि, नेपाल च्याप्टरया दांभरि अञ्जना ताम्राकार दिदी, वय्कः झी वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन केन्द्रय् झी वा दुजः दु। वय्कःयात नं थुगुसी झीसं चाहिँ कानुनी आर्थिक सल्लाहकारया रूपय् झीसं नेपाल च्याप्टरय् समेत याना। अथे केन्द्रया चाहिँ एम्बेसडर बिगेन तुलाधर थन हे दी। अले झीगु चाहिँ उखुन्हु पति पटकय् चाहिँ झीसं जुन किसिमया छगू चाहिँ झी विधानत, झीसं डेमोक्रेटिक प्र्याक्टिस नं यायेमाः संसार न्ह्याःवंच्वंसा धकाः चाहिँ झी दक्व टिमय् सल्लाह यानाः सर्वसम्मति ढंगं वयेगु जूसां नं झीसं चुनावी प्रक्रियायात मान्यता तयाः चाहिँ झीसं झी अनिल श्रेष्ठजी, झीगु थ्व नेपाल च्याप्टर सदस्य, वय्कःया टिमय् छम्ह झीगु चाहिँ दांभरि, अबलय् दांभरि, अले केन्द्रीय सदस्य नं जुयादी अञ्जना ताम्राकार दिदी। वय्कः छम्ह सदस्य व अले छम्ह मेम्ह गौतम तण्डुकार सदस्य दयाः व निर्वाचन यागु समितिं थ्व आःया चाहिँ झीगु कार्य समिति टिम चाहिँ छगू आधिकारिकता बियाः झी न्ह्याःवयाच्वना। अथे अथे शाक्य सुरेन दाइ, न्ह्याबलें नं झीसं गबलें नं ल्वःममंका शाक्य सुरेन दाइ। न्हाचः हे थन स्वकः ला तुतां नं जुल का, ड्याङ ड्याङ आवाज। व धाःगु मतलब छु धाःसा शाक्य सुरेन दाइ आःया एजय् झीसं ध्यान यायेबलय् वय्कःया अझ नं युवा जोश दनि छु। आः वय्कःया जोश जिमिके छाय् मदइ ले सा? तुतां हे स्वकः चुयाः न्हाचः स्पिच बीम्ह शाक्य सुरेन दाइ झी नाप दुसा जिमि ला अझै यङ तिनि, बच्छि उमेर। व जोशयात चाहिँ जिमिसं सही सदुपयोग याये। थ्व दक्वसिया माया ममतायात ध्यानय् तयाः जिं थ्व टिम झीगु छु मखुसा झीके आः चाहिँ सल्लाहकार टिम 16 म्ह दु। थौं डाक्टर दुर्गेशमान सिंह, डाक्टर साहेब वय्कःया थौं मलाना मझाइदिल, अथे इन्द्रलाल सिंह दी, अथे चाहिँ झीगु सल्लाहकार टिमय् उमेश स्थापित दाइ दी। अले वय्कःपिनि टिम नाप नं थन थौं 11 जना, 11 म्ह झीगु सल्लाहकार टिम दु। केन्द्रयापिं नाप दक्वसिनं झी कुमारनापिं दाइ नं धयादिल। आः रोजिना प्रधान दाइजु चाहिँ थःगु हे छगू स्पिच छु दु धकाः धाःसा नेवाःया म्ह्याय्मचा जुयाः वय्कःपिनि शिक्षाया दौरानय् युके वनाः छम्ह चाहिँ न्हाचः दाइनं धयादिल, वान म्यान सो धकाः धाइ। वान म्यान सो धाःगु ला आः व वान म्यान आर्मी धाःगु फिल्म लगे दु। आर्मी हस्बेन्ड नाप ब्याहा यानाः एनआरएनय् च्वनाः छम्ह नेवाः व नेपालीपति एजेन्डायात नं वय्कलं थः गन गन दने यंकाच्वंगु जुल। नाप नापं झी नेवाः ख्यलय् समस्या जूगुलिं यक्व चिज एनआरएनं कोअर्डिनेट यानाच्वंगु जुलिं व झी न्हापाया केन्द्रीय सल्लाहकार नं जूगु कारणं यानाः झीसं चाहिँ की पोइन्टत झीसं ल्वःमंके मज्यू। अले व की पोइन्टत गुलि समस्या विदेशय् च्वंपिन्त समाधान जुयाच्वंगु दु, व झीसं पत्ता नं लगायेमाः। अय्जुयाः झीसं चाहिँ व दक्वसित ध्यानय् तयाः चाहिँ झीसं ज्वना यंकेबलय् छगू समूह, संगठन, थ्व झी अर्गनाइजेसन 2011 लन्डनं सुरु जूसां नं जिं पटक पटक धायेगु नं, केन्द्रं न्ह्याक्व ज्या याःसां नं जब नेपालय् मातृभूमिइ ज्या बांमलात धकाः धाःसा व संगठनया मूल्यांकन यायेबलय् चाहिँ व केन्द्रया नां जक केन्द्र जुयाच्वनी। अय्‌सा चिन्ता चाहिँ थन च्वनाः नं जिमित नं केन्द्रीय चिन्ता जुइ। दक्व हे नेपालं पिहां वःपिं का, दक्व हे उपत्यकां वःपिं नेवाःत का, वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया केन्द्र हाकि। तर थन नेपालय् मात्र जिमि बांलाःगु ज्या मजुल धकाः धाःसा, वं बांलाःगु पति मेसेज बी मफुत धाःसा, केन्द्रीय ज्या चाहिँ गुलि मूल्यांकन चाहिँ पोजिटिभ जुइमाः, 100लय् 100 जुल, उलि थ्यनी मखु। चिन्ता जिमित नं दु नि। थ्व केन्द्रय् च्वंपिन्त न्यंका नं च्वनागु खः। अय्‌सा बिचाः यानाः ज्या यानादीमाः। हला, झी शंकर नारायण दाइ, वय्‌कःयात थुगुसी सल्लाहकार समिति हयाः झीगु 2018य् नेपालय् तःधंगु कन्भेन्सन जूबलय् वय्‌कःया पति जितः लगे जू 303या सदस्यता दुजःया मेम्बरसिपय् लगभग दमौली व पश्चिम बागलुङ, पोखरा, म्याग्दी, पर्वत उखेया साइडं जक जितः लगे जू 145 जना लिस्ट थें च्वं लगभग। झीसं नेपाल म्याग्नेटय् झीसं दर्ता यानागु लिस्ट स्वयेबलय् अथे जुयाः थ्व नेपाल च्याप्टर दय्‌कूगु सिलसिला लगभग वय्‌कःपिनिगु व सेक्टरया शंकर नारायण दाइया इनिसिएसनय् जूगु मेम्बरसिप पार्टिसिपेट थ्व नेपाल च्याप्टरय् चिधंगु योगदान चाहिँ अबलय् मखु। तर आः नं व समूह झीके यक्व हे थुके दनि, विविध कारणं यानाः रिन्यू मयाः, जोइन मयाः, व थःगु थासय् दुसां तबि नं। अथे जुयाः चाहिँ व छगू क्षेत्र नं आःया हिसाबं प्रदेशया हिसाबं चाहिँ 4 नम्बर प्रदेश खः याना। व छगू 4 नम्बर प्रदेश चाहिँ वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन नेपाल च्याप्टर इम्पोर्टेन्ट प्रदेश खः, महत्त्वपूर्ण। उके चाहिँ प्रशासनिक क्षेत्रं नं यक्व हाइ लेभलयापिं नं थुके दु। व चिज चाहिँ आः झीसं निम्ह स्वम्ह सल्लाहकार हयेमाः आवश्यक दु। व चिजयात कोअर्डिनेसन यायेत, समन्वय यायेत नं झी चाहिँ थ्व पालय् चाहिँ झी शंकर नारायण श्रेष्ठ दाइयात झी सल्लाहकार समिति दुथ्याःगु दु। नापं दक्वसित लुमंकाः हानं छकः चाहिँ विशेष यानाः थौंया सभानायः फिरोजजी। आः वय्‌कःयात वय्‌कलं हानं मेगु हे ऊर्जा थप हे जुइगु थन। उं गेटय् टर्निङ वय्‌साके अन थ्यंके मेगु हे ऊर्जा जुइगु थन। थ्व ससः त्वाः, नेवाः नसा त्वसा तजि लजि झीगु क्राफ्ट जुल, सीप जुल। थ्व चाहिँ नेवाः ख्यःया पति थें जक च्वंम्ह, थ्व संसारय् ब्लास्ट जुइगु थाय् खः जुल। न्ह्याम्ह हे नेवाः ख्यलय् न्ह्याक्व हे साहित्य च्वःसां, न्ह्याक्व हे छिं आर्टिस्ट च्वःसां छकः थन चाहिँ वये माः छु। थन छगू मेगु हे किसिमया दु का ऊर्जा। आः सायद वय्‌कलं धयादी जुइ थन। व ऊर्जा झीसं थौं कयाः ल्याहां वने। अथे वय्‌कलं यक्व हे इच्छा यानाः चाहिँ छगू झीत छगू लसकुस ज्याझ्वः तयादिल। व झी नेपाल च्याप्टरपाखें, अले झी वर्ल्ड नेवाः संसारं दक्वं झायादीपाखें नं जिं चाहिँ विशेष यानाः वय्‌कःयात छ्यं हे क्वछुकाः चाहिँ सुभाय् बिया। थुइत झीत छकः ताली थाय् दच्छां, ताली हे उठे। अले जिं छकः लुमंकाः च्वना, जिगु नेपाल च्याप्टर टिमय् जिं लिडिङ यायेबलय् जितः जिगु टिमय् जिं न्ह्याये दइ मखु मला। अय्‌सा झी प्रदेश 1 या चाहिँ थन न्वकू भाजु दु, निराकर श्रेष्ठ दाइ, छकः छिं नमस्ते यानादिसँ। झी प्रदेश 2 या प्रजिता मानन्धर, वय्‌कः छकः दनाः नमस्ते यानादिसँ। झी प्रदेश 2 या न्वकू जुइ। अथे झी प्रदेश 3 या चाहिँ झी श्याम श्रेष्ठ दाइ, बागमती प्रदेश, गण्डी श्याम श्रेष्ठ दाइ, छकः दनादिसँ। अथे प्रदेश 4 या चाहिँ झी दिनेश नारायण श्रेष्ठ दु। अथे प्रदेश 5 या राजकुमार श्रेष्ठ दु। न्वकूलय्, अले झीगु प्रदेश 6 व सुदूरपश्चिम कर्णाली बाकी दनि, व निगू चाहिँ झीसं निपत्ते, झी उपत्यका प्रदेश नं बाकी दनि। अले झी हनेबहःम्ह मू छ्याञ्जे भाजु धर्मदेव महर्जनज्यू छकः थन दनादीत नमस्कार यानादिसँ। अथे नापनापं झी छ्याञ्जे भाजु उत्तम कुमार श्रेष्ठ, अथे ल्यू छ्याञ्जे भाजु झी लक्ष्मी सुवालजी, अथे दांभरि भाजु झी मंगलरत्न ताम्राकार, ल्यू दांभरि भाजु थौं झायामदी। अथे झी सदस्यपिं दक्वसिया चाहिँ नां काये मखुत ला, थन सदस्यपिं यक्व झायादीगु दु। नापनापं झीसं सुरेन्द्र भक्त श्रेष्ठया नेतृत्वय् झीगु संस्था न्ह्याःबलय्, झी मिसा न्वकू कस्तुरी दिदी न्हाचः धायेधुन नां मकाल, हानं छकः धाये। मिसा न्वकू कस्तुरी श्रेष्ठ दिदी, जिं न्हाचः वय्‌कःयात नेपाल च्याप्टर गठन जूबलय् दु धकाः धयागु जुल। अथे मेपिं मझाःपिन्त नं जिं छकः लुमंका, दक्व थन वरिष्ठ झी सदस्यपिं, झी विभागया प्रमुख जूपिं, झी वरिष्ठ न्वकू राधेश्याम पानाभासु दाइ छकः दनादी। वय्‌कः झी पेसां चाहिँ अधिवक्ता खः। वय्‌कःयात नं लुमंका च्वना। अथे झी विभागय् चाहिँ झीसं थ्व विभिन्न चाहिँ 14गू विभाग दय्‌कूगुलिं च्यागू विभागया झी प्रमुखत दु, न्यागू विभाग झी कार्य समिति दुने दु, स्वंगू विभाग चाहिँ झी थन नां काये, स्वंगू विभागय् चाहिँ छगू चाहिँ झी प्राविधिक विभागया सुमन भारती श्रेष्ठ, अथे सांस्कृतिक विभागया झी नारायण मान महर्जन, अन झीगु कमिटी पिने लाःपिं दत। अले छगू चाहिँ झी सीप तथा प्रशिक्षण हेलेन शोभा महर्जन, वय्‌कः झी यलय् चाहिँ खोकनाय् 21 वडाया महिला सदस्य जुइ। व चाहिँ झीगु रजनी काटा नाप चाहिँ झी सल्लाह यानाः चाहिँ व खोकनाय् पति सामानत चाहिँ झी ह्यान्डिक्राफ्ट चाहिँ जोडे याये धयाः खँ चाहिँ अन जूगु जुल नि। आः थुके थन झी सशक्त फिरोजी नाप चाहिँ जोडे यानाबलय् मेगु किसिमया ब्रान्ड जुयावनी। जिं थुलि धाये, यक्व ला नवाये मखुत मला, तर छगू चाहिँ चिज खँ धयाः चाहिँ जिं छिकपिन्त बिदा काये माली। धाये माली का थ्व चाहिँ ला, नेपाल च्याप्टर दक्वसियां चाहिँ जिमित चाहिँ भारी चाहिँ क्वबिल ब्यूगु दु का छु, थ्व टिमयात, थ्व सल्लाहकारपिं, विश्वपिं, दक्व हनेबहःपिं नेवाः ख्यःपिन्सं चाहिँ। आः चाहिँ नेपाली जात्रा यायेमाःगु ज्या चाहिँ मुख्य मुख्य चाहिँ न्हाचः धयादी दाइपिसं हनेबहःपिसं। दक्वसिबय् नम्बर छु धाःसा मार्चया अन्तिम शनिबार चाहिँ विश्वव्यापी चाहिँ छन्हु हे जुइगु चाहिँ हलिं नेवाः दिं चाहिँ नेपालय् नं छगू बांलाक क्वातुक यायेमाःगु जिम्मेवारी दु। मार्चया अन्तिम शनिबार थुगुसी चाहिँ 24 गते ला। अले अथे चाहिँ व नाप नाप न्हापा ज्या यानावयाच्वंगु झी नेपाल भाषा केन्द्रीय विभागया छात्रवृत्ति ज्यात जुल, अथवा न्ह्यसः लिसः कासाया ज्या जुल। झी कोरोना बेलय् झीसं छेँय् छेँय् वनाः झी जुन छगू नेटवर्किङ यायेमाःगु चाहिँ जुन किसिमं चाहिँ वासः न्यायेगु खर्च चाहिँ झीसं जुटे यानाः 10-12 लाख व चिजय् झी दिपेशमान शाक्यजुयात लुमंकेमाः झीसं आइएलएनएपाखें। अथे मदये धुंकाः झी टिमय् अन्तमानन्द दिदीयात लुमंकेमाः। थःत थासं ज्या याःपिं यक्व यक्व दु थुके। व नाप नाप झीसं मेमेगु नं विभिन्न ज्यात मध्ये चाहिँ झीसं न्ह्यसः लिसः कासाया लागि झी न्हाचः धयाथें अले नयेका थाय् अलरेडी न्ह्याबलें नं 24 घण्टा दय्‌का थाय् ओपन यानाः झीत ग्वाहालि यानादी। अथे मेगु चाहिँ थ्व न्ह्यसः लिसः कासाय् चाहिँ यक्व यक्व ग्वाहालि याःपिं मध्ये छकः जिं केशरमान दाइयात नं लुमंका, केशरमान ताम्राकार दाइ। गुम्हेसिया झी न्ह्यसः लिसः कासाय् चाहिँ क्वेसन्सत चाहिँ वः यानादिल, WDB टिमं नं टोटली सपोर्ट यानादिल, मखु ला। झी थ्व WDB नाप गुगल ट्रान्सलेसन नेपालय् मेगु हानं यक्व टिमत दनि। थौं झी ससः त्वाःपाखें झी कार्य समिति व सल्लाहकारत झीसं फोकस यानाः व झी विदेशं झायाच्वंपिं केन्द्रीयपिन्त सःतूगु जूगु कारणं वय्‌कःपिन्त थौं थन चाहिँ लुमंकाच्वना, सःते फुगु अवस्था थौं मखु। झी मेगु कार्यक्रमय् जोडे जुइ। अय्‌जूगुलिं चाहिँ मेगु छगू चाहिँ न्हाचः झी सुरेन्द्र भक्त श्रेष्ठजुं धयादी धुंकल, केन्द्रीय न्वकू भाजु, थ्व स्वयाः न्ह्याइम्ह नायःजु नं। झी चाहिँ आः नेपाल च्याप्टरया पति चाहिँ छगू थःगु किसिमया भवनया छगू चाहिँ कन्सेप्ट चाहिँ झीसं थ्व सल्लाहकारपिं नाप सल्लाह यायेगु, न्ह्यलुवापिं नाप सल्लाह यायेगु, व झी थ्व WDB नाप चासो तयाः सल्लाह यायेगु चाहिँ नेपालय् छगू भवन झीसं छाय् दय्‌का मयंके ले सा? गुगु थासय् चाहिँ झी थ्व WDB नाप संसारभरि चाहिँ छगू डाटा नं दइ नेवाःतय्। सुं चाहिँ झी सुं मनूत गनं वन धाःसा प्रब्लम जुल धाःसा झीसं थौंकन्हय् सञ्चारया युग जूगु कारणं आइटी क्षेत्र जुलिं छगू झीसं मेसेज सामाजिक सोसियल मिडियापाखें झीसं व प्रब्लम सल्भ याये ज्यू। गुलि गुलि मनूत थन विदेशय् नं यक्व यक्व दुःख सियाच्वंपिं नं दु, व चाहिँ झीसं झीगु डाटा वइच्वनी मखु, मखु ला। अय्‌जूगुलिं छगू चाहिँ जिं न्ह्याबलें छु धाये धाःसा थ्व वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन धइगु नेटवर्किङ संस्था खः। दक्व मनू थःथासय् पर्फेक्ट जुयाः नं दक्व संस्था राष्ट्रिय सेवा, नेवाः देय् दबू, नेपाल भाषा मंकाः क्लब, झी हलिं नेवाः गुथि लगायत यक्व यक्व संस्था दु झी नेवाःतय्। तर थ्व चाहिँ विश्वभरि नेटवर्किङ याःगु छगू हे संस्था, आधिकारिक संस्था खः, वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन। झीसं थुकथं चाहिँ सकसित कयादीत नं इनाप याना। अय्‌जूगुलिं चाहिँ झीसं विभिन्न ज्या यानावनेगु क्रमय् छगू थुगुसी झी टार्गेट थ्व 3 वर्ष, सन् 2025 नं 2028 तक थ्व टिम, थ्व सल्लाहकार टिम, थ्व केन्द्र, मेगु बाकी दुने दक्वसित कयाः दक्वसित सल्लाह सुझावं चाहिँ झीसं नेपाल च्याप्टरया चाहिँ छगू चाहिँ जग्गा सहित मालाः चाहिँ भवनया व्यवस्था यानावने फइ धइगु चाहिँ झीसं जोस व जाँगर कयाः उकी चाहिँ ससः त्वाःया नं विशेष ग्वाहालि धायेका मखु, ग्वाहालि दइ धकाः थौं ससः त्वाःया भूमि चेक यानाः नवानाच्वना। उकिया लागि छकः दक्वसिया वर्ल्ड नेवाःपाखें ससः त्वाःया क्यबया चाहिँ ताली बजायेमाः थें च्वं, वय्‌कःयात ऊर्जा दयेक। अले जिमिसं चाहिँ थ्व प्रण याना कि थ्व चिज यानावने 3 वर्ष दौरानय् दुने। थ्व चाहिँ जिमिगु कमिटमेन्ट जक जुइ मखु, जिमि चाहिँ एक्सनय् वनीगु टिम खः थ्व। अय्‌जुयाः मेगु यक्व यक्व साहित्य बयान याये मखु, जिं थ्व व्यक्तित्व व टिम सु सु दु धयाः छकः ज्वरे च्वनागु खः। अय्‌जूगु कारणं न्हाचः नायःजुं धयादीगु अनुसार झी आः थुगुसी चाहिँ विश्व चाहिँ गुक्वःगु हलिं नेवाः दिं, 9th world Newah डे खः। अय्‌जूगुलिं चाहिँ झीसं चाहिँ संसारय् थ्व थ्व व्याप्त मनू दु कि झीसं चाहिँ व तथ्याङ्क हयाः चाहिँ झीसं चाहिँ मासय् तये मफु छु। उखुन्हु तिनि जिं धयाच्वना कि थुगुसी थाइल्यान्डया पति चाहिँ जुजुया सल्लाहकारय् झी नेवाः मचा। आः वय्‌कःया पोजिसन चाहिँ नं इमिगु रोयल गभर्नमेन्टया अनुसार सेकेन्ड पोजिसन दु का। जुजु धुंकाः वय्‌कःया पोजिसन खः छु। थुगुसी हो, गुक्वःगु हलिं नेवाः दिनय् वय्‌कःयात नेपालय् चाहिँ झीगु ज्याझ्वलय् संलग्न यायेगु लागि इन्फर्मल डायलग जुयाच्वंगु दु। ओके, धुंकाः झी फर्मल वने, सायद वय्‌कः झीगु गुक्वःगु हलिं नेवाः दिनय् नेपालय् झायेगु किसिमं वातावरण तयार जुयाच्वंगु दु। थ्व छगू छिकपिन्त जानकारी बिया। अय्‌जूगुलिं व लगायत मेमेगु थासय् नं यक्व दइ नि, संसारया कुना काप्चाय् टप टपपिं नेवाःत, साइन्टिस्ट, संसारय् हल्लाइपिं दाइरा व एलेन दाइ, एलेन मस्क हे खः छु। वय्‌कःपिं नाप च्वनीबलय् वय्‌कलं नं वय्‌कः थन एलेन दाइया पति भतिचा झुके जुइ, जितः लगे जू। एलेन दाइया दिमाग माइन्ड थ्व दु कि, व जिं दाइया इन्टरभ्यू स्वयाः दक्व स्वइबलय् ला मखु ला। व संसारय् ज्वः मदुम्ह छम्ह नेवाः मचा खः छु, नेवाःया काय् मचा खः, व सु खः, एलेन दाइ ला तुलाधर। वय्‌कःया पति चाहिँ आइडियात नं झीसं चाहिँ थ्व WNO लय् झीसं चाहिँ गुकथं चाहिँ झीसं चाहिँ थ्व WNO लय् बांलाकेगु लागि थ्व याये फइ। व चिज चाहिँ दाइयात जिं क्वातुक सल्लाह याये, दाइ नाप जिं टाइम टाइमय् खँ च्वयाच्वनी। झी पिने पासापिं नाप नं झन्डै झन्डै 10-15 वटा देशय् चाहिँ झीगु चाहिँ डेली चाहिँ अपडेट जुयाच्वनी का खँ चाहिँ। व चाहिँ की पर्सन नाप जक छु। अय्‌जूगुलिं गुगु चिज चाहिँ WNO बल्लाकेगु लागि सेन्ट्रल कमिटी त झीसं वर्ल्ड वाइड यायेगु लागि। आः सेन्ट्रल कमिटी 48 राष्ट्रिय नेटवर्क दुसां झीगु छुं देशय् जक थःगु अफिसियली दर्ता दु। तर नेपालया च्याप्टरपाखें नं उलि वर्ल्ड वाइड याये फु झीसं। फइ, याना यंके धइगु थुलि धाःसा दक्वसित छकः चाहिँ हानं पासापिं धायेधुन, थ्व न्युजुइपिं दक्वसित न्हाचः अन ज्याझ्वः न्ह्याकामि मय्जु धयादीगु न्युजु नां। झी न्युजुइपिं पासापिं नं नाप नापं यंकेगु प्रण चाहिँ छिकपिन्त मगाः मचाः चाहिँ दुःख सुख चाहिँ बाँडे याना वने। सुखबलय् सुखय् जुइ, दुःखबलय् दुःखय् जुइ। अले जक नापं वने फइ। थुलि न्युजु सेक्टरत धाये। दक्वसित धन्यवाद बिया। विशेष यानाः फिरोजयात, ससःद्वाःयात। थन अले जि कुमार दाइयात विशेष यानाः लुमंका, फिरोज जि नाप जोडे याः चिजय् जि जितेन भाइ किजा छम्ह नं दु, वय्कः थौं थ्यंके मलात। जि व नाप जि होटल द्वारकाया जि मां हे धायेगु खः, मां वय्कः थन मदि अम्बिका तता। तर झीसं संगीता ततायात झीसं भावात्मक रूपं थुके जोडे यानागु दु, थौं हेल्थ कारणं वये मफुत, म्ह्याय् सुथय् फोन यानागु खः। अले थुलि खँयात लुमंकाः जि चाहिँ दक्वसिपाखें बिदा काये, सुभाय्, हस्।